बड़ी याद आवे पिया के प्यार कइल, रतिया दरदिया पहाड़ दिन भइल। बड़ी याद आवे पिया के प्यार कइल, रतिया दरदिया पहाड़ दिन भइल। का कहीं हमरा करेजा दाल दर के, का कहीं हमरा करेजा दाल दर के। त दिलवा ले गइले राजा बोतल में भर के, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के। नमस्कार भाई लोग, हम गायक कलाकार मनोज कुमार पांडे रउआ लो से एगो विनती करतनी, रिक्वेस्ट करतनी, निहोरा करतनी कि हमरा छोट भाई के एगो चैनल बा। ओह चैनल के नाम है सुदीप राय ऑफिशियल। सुदीप राय ऑफिशियल ओह चैनल के माध्यम से रउआ लोग के बहुत सारा नया नया अपडेट देखे के मिली। यही से हम कहतनी कि ओह चैनल के सब्सक्राइब करी लो, लाइक करी लो, कमेंट करी लो। आ जे जे भी एह चैनल के सब्सक्राइब करी, जौन भी नया अपडेट ऊपर डाउनलोड होई डलाई, सबसे पहले रउआ लोग के देखे के मिली। बस जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी, जय बिहार।